चंपाराम जी। हाँ सा। राम राम सा। राम राम सा, राम राम सा। हाँ, राम राम सा रावण जी, राम राम सा हनुमान जी, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। आज री कविजनां री बैठक है और कविराज जी रामनिवास जी आपने ज्ञान चर्चा हुणावे और चंपालाल जी हुंकारो देवे। वाह जी वाह। करो सा। ठीक सा। बात भली दिन पाधरा अर पैंडे जी पाका बोर, घर भींडळ घोड़ा जीणे, पछे लाडू जी मारे चोर। बात री बात ताळी रो पटको, लाया उधारा न करगा गटको। गटको। पाछो नी दियो जद भाजगो बवार, पींजण घाली खाख में पछे झूंपड़ी हूँ किया सवार। तो चंपालाल जी, बात बात रा ज्ञान वे राणजी सा, हनुमान जी, और ज्ञान री बात वे जठे बात करां, जड़ी सभा वे जड़ी बात करां, उठे बात अपारी अच्छी लागे। और सुणण वाला भी वे और चित्त लगावण वाला वे, बड़ी बात सभा में वे, और जड़ी सभा जड़ी बात होनी चाहिए। सस बिना सूनी रैण। रैण। और चंद्रमा नी उगे जित्ते रात अपने हाँ, बिरंगी लगे। शशि बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदो सूनो। सूनो। आदमी भले कितो ही फूटरो फर्रो हो, हिरदे में मांई जे ज्ञान नी वे तो कुछ काम रो नहीं। शशि बिना सूनी रैण, ज्ञान बिना हिरदो सूनो, कुळ सूनो बिन पूत। पूत। बात बिना तरवर सूनो। सूना। भाई, रोकड़ो वे अर बिंगे पत्ता नी लागोड़ा वे। हाँ, तो वही बिरंगो लागे। बात बिना तरवर सूनो और गज सूनो बिन दंत। दंत। घटाज सूनी बिगर दामनी। बेताल कहे सुण विक्रम तो घर सूना बिन काम। बिना कामणी। तो समाजोग री बात है, एक समय एक बोपारी पंपापुर शहर। बाबा। तो पुराने जमाने में बोपारी है, गांव जा छोड़ता, देश छोड़ता, विदेश जावता और आपरो बिणज हाँ भाई, व्यापार होतो तो करता। अब एक बोपारी लखी नाम रो और बिणज बोपार करने तैयार होयो है। आपरा 8-10 घोड़ा और रथ जोड़ा, बग्गी जोड़ा रवाने होया है। ठीक है। धर कूचा धर मंजला, धर कूचा धर मंजला, चंपालाल जी चालता चालता 6 महीना तक रास्ता में चालिया है। बाबा। और समुद्र रे किनारे बोरो काम आई भाई, समुद्र कने जावणो। अच्छा। और समुद्र रे मों अनमोल रतन है जको बे लावणो। भाई निकालना। और सीप है, मोती है, हीरा है, पन्ना है, जवाहरात है, पहला और ये व्यापार या करो। होतो। और मोटा मोटा सेठ साहूकार होता, बे इन चीजां रो व्यापार करता, करता। लावता और लाखों रुपया बिने मांई कमावता। अब लखी सेठ वो व्यापारी जा समुद्र रे किनारे डेरो लगायो है, टेंट लगाई दिया है, समुद्र रे किनारे बैठा और जाजां किरे माथे ले लिए, जाजां रे मांई जावे, डुबकियां लगावे, कदे सीप, कदे पन्ना, कदे हीरा, कदे मोती। हाँ भाई, समुद्र में मिले। बे आपरा लावे, भेळा करे और गुणती भरे। भरे। गुणती भरता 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 चंपालाल जी 6 महीना तक बदीतमान होय गया है सा। 6 महीना बदीतमान हुया है। एक समय री बात है और सेठ बे समुद्र रे किनारे माथे बैठा है। आबा। समुद्र रे किनारे माथे बैठता ही बी समुद्र रे मांयले पाड़े एक टापू। आहा। टापू रे मांय एक छोटो गांव बसियो। गांव बसियोड़ो। गांव बसियोड़ो और गांव रे मांय बे जनता बठे। बाबा। सेठ बिन मांय देखियो, देखियो रे भाई, समुद्र चारूं मांय जळ ही जळ। जळ है चो तरफ ही। और इन मांय है जको गांव बसियो। बसियोड़ो। सेठ रा बिना व्यापारी रा पिताजी साथे, पिताजी ने पूछ्यो, पिताजी, ओ गांव बसियोड़ो है। अर चारूं मेर चारूं मेर तक ए लोग बीजा काई खावे है, काई पीए है, कीकर रहवे है, खेती पाती, बिणज बोपार। हाँ भाई, कीकर चलावे? पिताजी देन बोलियो, भाई बेटा, आपां आयोड़ा अठे बोपार बिणज खातर। बाबा। असुंधो गांव। जाणा नी। पर धरती, पर मुलक, भाषा आपां ने आवे नी, जाण पिछाण रो कोई है कोई नी। जिण काम आया, वो काम आपरो करिया जाओ, अर आगे री आगे होच। देखां। ठीक। अब सेठ रो लड़को वा जहाज रे मांई बैठो, 8-10 साथी बे साथी। बाबा। और वा जहाज लियोड़ो और बे हीरा पन्ना जवाहरात रे खातर बे डुबकियां लगावे, लगावे। और जळ रे मांयनूं मोती भी काढे। काढे। काढता काढता समुद्र रे बीचों बीच मझधार बा, बिनो को डूंडो नाव चले। चल रियो है। अर अठीनो एक चंपालाल जी 225 मण री शिला। आहा, पत्थर। पत्थर। बाबा। पाणी रे ऊपर ज्यूं पीपली रो पत्तो तिरे। अधर एकदम। ज्यूं बा तिरती। आहा। तो 225 मण री शिला। हाँ, कोई कम को है। कम को है। बंद नहीं बंद। सेठ रो लड़का री नजर पड़ी, देख बोलियो, पिताजी, बा कांई है? ओहो। तो पिताजी री बात देखी को नहीं। डूंडा ने बठी रोकियो है, रोक परो देखे तो बा समुद्र रे मांई 225 मण री शिला, पाणी रो पत्तो, वो पत्तो पीपल रो तिरे नी। इणे साहब। इण भांत री धीरे, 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 धीरे तिरे। वाह, रामदेव जी वाह। जावे। वाह साहब। सेठ रो लड़को वो आपरो डूंडो खन्ने ले जान माथे हाथ फेरियो, देखियो तो बड़ी पत्थर। ओहो। सेठ मन में विचार करियो, लड़को विचार करियो, वाह रे भगवान वाह। थारी कुदरत। एक कांकरो फेंकां, वो भी नहीं तिर सके। वो ही इण समुद्र में तिरे कोई। कोई। अर आ इतनी मोटी शिला है, पत्थर। अर पत्थर ही समुद्र में तिरे है। बहुत अचुंभे री बात। बहुत अचुंभे री बात। अब आ शिला ने देख, बा शिला तो आप ही धीरे धीरे आगे निकल गई। बात निकल गई। निकल गई। सेठ और सेठ रा लड़का वो 4-6 महीना आपरा हीरा पन्ना जवाहरात बे भेळा करिया है। वाह, वाह। गुणतियां भर ली है। ठीक है। और देन बोलो, लो भाई, 6 महीने ही रस्ता रा और लागी और यूं करां, अब आपरो जको है गुणतियां भरीज गी, आपरो काम बणगो। बणगो। अब पाछा गांव। भाई, अब पाछा गांव चालो। अब सेठ और सेठ रा लड़का दोनों ही वे आपरा पाछा रथ बग्गी जोड़ और रवाने हुया है। धर कूचा, धर मंजिला, 6 महीना समय वो बीत गो है रास्ते में। 6 महीनों घरे आया है, गांव रा लोग, नगर रा लोग बड़ा राजी है, भाई सेठ 6 महीनों कमान दिसावर ऊं घरे आया है। दरियावां पार। ढोल नगारा बाजा ऊं सेठां ने बंदा घरे लिया है, पूरो गांव गेर भेळो हुयो है। हुयो है। रामा सामा करे, सुख दुख रा समाचार पूछे, पूछता पूछता उठे दरबार रा कंवर आय गया है। दरबार रा कंवर आया, दरबार रा कंवर ही देन बोलियो, भाई आज यो तो के अड़ंगो है, इता भेळा होयोड़ा। बोलियो, सेठ रा लड़का, लक्खी सेठ रा लड़का है। हाँ और भाई। 6 महीना रस्ता रा लागा है और 6 महीना उठे रिया है, कमान पाछा घरे है। आया है समुद्र पार। समुद्र पार। अब राजा रे कंवर साहब ही घोड़ो रोक, घोड़ा नीचा उतर और सेठों जय गोपाल जी री करी है। हाँ। और जय गोपाल जी कर नीचा बैठा है। बैठ पूछ्यो, बोलो भाई सेठां, कीकर रस्तो रियो, केड़ो है? हाँ, केड़ो। हाँ, म्हे जावां, बुआ सा रे जावां, नाना सा रे जावां और बाई सा रे जावां, पर ठीक है, 10-20 कोस हो टेंट। हाँ, इलू लागे को। और थे सेठां जाओ जको हजारों कोस। ओ, दरियावां पार। दरियावां पार जाओ, कीकर रस्ता में रेवो, कीकर रेवो, कीकर कमाओ। अब सेठ बा आपरी बात चर्चा बतावे। इण तरीके सेठां कंवर साहब जावां, 6 महीना रस्ता रा लागे, इती घाटियां आवे, इता बाड़ा आवे, इती नदियां आवे। हाँ, पहाड़ पर्वत, नदी नाला। समुद्र रे किनारे जान उठे पछे टेंट चानणी लगाई देवां, उठे फिर डुबकियां लगावां, डूंडा फिरां, फिर हीरा पन्ना। और समुद्र रे मांय खोज न करां। करता करता पण अमकाले राजा रा कंवर साहब एक एड़ो अचुंबो देखियो। बड़ी भारी। बड़ी भारी बात। कंवर साहब कियो, भाई सेठ, अचुंबो देख वो मने ही बताओ। बताओ, एड़ी अचुंबे री कोई बात? बोले, कांई बात? अब बा सेठ सुणावे जिते राजा रो वो सेठां वाळो कंवर रही। लट लट बोल। बोलियो, एक अचुंबो देखियो जको तो राजा साहब वो पहली बार ही। हाँ, जिंदगी रो पहलो चोइस। वो तो एड़ो अचुंबो भाई सेठां रा लड़का सुणाओ। वाह, वाह। बोलो, सुणावां कांई, 225 मण री शिला पत्थर री। हाँ, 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 हाँ। अर पाणी रे माथे अधर पीपल रो पत्तो। पीपल रो पत्तो तिरे ज्यूं तिरे। बोलो, कितनी भारी। राजा रे कंवर ने रीस आयगी, अरे बेटो झूठ बोले ही बोले। हाँ, हाँ, हाँ। ए, नी गया कोई बात कोई नी। ए, आपां आगा घणा नी जावां। हाँ, हाँ। पण पाणी अबारी देखेड़ो है, हुणियोड़ो अबारी है। हाँ, अनुभव तो अपन। हाँ, इता ठीक है, नी जावां, नी जावां। हाव इता भोळा गिण लिया। सफाई। राजा रा कंवर देख बोलिया, सेठां, बात वे जो कोई हाची हुणावो थे, कोई डंका। हाँ, ए झूठ वाला कोई डंका हरू करिया। वाह, वाह। हाँ, घणा रा म्हे आगा नी जावां, देश नी जावां, परदेश नी जावां, पण हाव यूं काई बात करो। तो को तो सच्चाई। को तो सच्चाई को। यूं करता करता राजा रे कंवर और सेठ वो लड़को बातां करे, जित सेठ तो बठूं उठ परान मांय जाता रिया है। सेठां ने ठा पड़ गई, मामलो गड़बड़ हो ये गयो, लड़को चूक। लड़को चूक। अब यूं करता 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 देन वो कंवर देन बोले, मैं सेठां लड़का। बाबा। आ थे तो बात कही और मैं हुणी। हुण ली। देखो यूं है कि राजा जोगी इग्नजल ज्यांरी उलटी रीत। रीत। डरता रेजो परसराम में, थोड़ी पाळे परीत। अब यूं है सेठां लड़का, 1-1 लाख रुपया री है हार जीत। हार जीत। ठीक। सेठ और लड़को कियो, कोई बात कोनी, आ तो बात हाची है। हाँ, देख सेठां लड़का, हाची बात है। हाँ। एर हाच वेगी। बाबा। तो थन्ने 1 लाख रुपया मैं दे दे देवां। एर जे झूठी होगी तो 1 लाख रुपया तो सेठां लड़का आपने देणा पड़े। तो इणो म्यानो कुण झूठी ने हाची करे? बोली, झूठी हाची रो म्यानो यूं है। हाँ सा। कि थारे हाथे थारे पिताजी हा। हाँ। तो भाई सेठां लड़का, थारे पिताजी माथे मने पूरो विश्वास है। बे झूठ बोले को? बे झूठ बोले कोई नहीं। अगर बे कह दे तो कंवर साहब आ शिला ही और मैं तिरती देखी। देखी। तो आपां थने लाख रुपया दे देवां। अर जे सेठां लड़का थारे पिताजी नी कही तो लाख रुपया थने देणा पड़े। भाई, 1.5 लाख, लाख। लड़को मन में होच्यो, पिताजी आपां रे हाथे। खुद आपां मारे हाथे। बाबा। आपां ढूंढो रोक्यो, हाथ लगा देखी यार, पिताजी ने जो पूछ्यो, पिताजी आ किताक मण री हिला हो सके? बाबा। तेरे कियो भाई बेटा, वे तो हली, पण 225 मण तो कम है। हाँ, घटूं घट। अब आ शर्त मंजूर वे सेठ रो लड़को और वे कंवर साहब लिखा पढ़ी का। लिखा पढ़ी करी है। जको भाई देखो, आ इण तरह री है, और जे बात सेठ मंजूर कर ले, बाबा। तो लाख रुपया कंवर साहब ने देणा। देणा पड़ेगा। जे सेठ कह दे कि भाई आ चीज मैं तो देखी कोई नहीं। तो पाछा सेठ रे कंवर ने, लाख रुपया राजा रे कंवर ने लागू जावे। मांय गया है, जा परा लिखा पढ़ी कर चार साखियां घाल। घाल। और सेठां कने गया, सेठ देख बोलिया, सेठ, काई बात, बोलो कंवर साहब आप? हाँ, हाँ। अरे, तो के सेठां, एक म्हारे तो शर्त वेगी। वेगी। बोले, कारी शर्त वेगी? बाबा। बोले, शर्त वेगी के समाचार पूछता पूछता सेठां मैं आपणे लड़का लखी ने पूछ्यो। पूछ्यो। ओ थोड़ी बात री करी जकण में मने की थोड़ो बहम। डाउट लगा। हाँ, झचक। पण सेठां मने थारे माथे पूरो विश्वास है। थे झूठ बोलो। बोलो कोई नहीं, आप कहो जो सच है। अर थे कह देवो तो मने मंजूर हो जासी। बोलो सेठां, अब थाने इण बात रो न्याय करणो। देखो सेठां, झूठ बोलजो, हाची वे तो हंकजो मती, हाँ। अर झूठ थे बोलजो। बोल, बोल। सेठ ने बोले तो कंवर साहब, बात तो कीं बताओ और कहो जण ठा पड़ी हाची झूठी कोई है। है, रचना कोई है। लेन बोले, हाची झूठी कीं कोनी, आप ही हाथे हा और ए लखी जको थारे लड़का है जो यूं कहे कि एक अचूंबो देखियो। काई? आ नई बात हो गई। बोले यूं देखियो कि एक 225 मण री शिला पाणी रे मांई पीपल रो पत्तो तिरे ज्यूं तिरती है। ओ हो हो। ए अधर। एकदम। ए म्हारा पिताजी हाथ लगान देखियो। ठीक। सेठ मन में विचार करियो, अब जे मैं कहूं तो आ तो बात झूठी हुई। झूठी हुई बात भाई। सेठ खड़दे बोलियो, कंवर साहब, जित्ता झूठा बोलणा है, हाँ, हाँ। ए जित्ता म्हारा छोरा झूठ बोल। झूठ बोलगा। अरे इन्हें होचणो चाहिए भाई, कंवर साहब है, दूसरा आगे तो कोई झूठ बोल जावे तो ही चल जाए। पण बड़ा आदमी रे आगे झूठ बड़ा आदमी रे आगे झूठ बोले, आ झूठ चले को? चले को। ए कंवर साहब, ओ लाख नी जे 5 लाख री शर्त करता नी, तो मैं तो इण बात रो आखर बरतो को नहीं। मैं तो शिला छोड़ उठे कांकरो तिरतो देखियो को नहीं, पैसे भरी। लड़को रे बोल्यो, रे पिताजी, यूं काई झूठ बोलो? बोले, झूठ बोलतो वाला कोई म्हारो बैरी दुश्मन। मैं झूठ बोलूं कोई। झूठ रे घर रो म्हारो जन्म ही हैक पधारियो। हाँ, कंवर साहब आगे झूठ बोलो कोई। ए, कंवर साहब रे आगे झूठ बोलां तो रहणो इण नगरी में। हाँ, गाँव में धणी है। मैं झूठ बोलां कोई नहीं। लड़को कयो रे पिताजी, लाख रुपया री शर्त करियोड़ी है। अच्छा। अरे थे यूं झूठ बोलो, शिला पर तिरती देखी है। देखी है। बोलियो, कुण शिला देखी गेला? अरे किन्नी बातां करे, थाने कोई हपनो आयो भाई? ए, निजर नहीं देखी। मैं तो शिला देखी कोई नहीं। अरे बस। हैं? हैं करी, मैं तो आ शिला देखी। देखी कोई। ए सेठ रो लड़को मोड़ो पड़ियो, रे पिताजी, लाख रुपया री शर्त करियोड़ी। बोलियो, लाख री नी, 5 लाख री करो। वाह, वाह। झूठ मारूं बोलीजे को नहीं। अरे। तो कंवर साहब ने बोले, लो भाई सेठां, मैं कोई दूजा ने पूछ्यो नी, तीजा ने पूछ्यो नी। मैं तो आप ए थारे पिताजी सेठ, मने और मत विश्वास। विश्वास। अरे विश्वास हो जणे मैं कह्यो। वाह, वाह। ए यूं करो बरे कोनी, हेठां आइंदा ध्यान राखजो। बड़े एड़ा झूठ मत बोल। एड़ा झूठ बड़े कदी बोलजो मत। ठीक है, कठी बोलो, चले जठे बोलो। अरे म्हारा आगे थे झूठ बोलो। वाह, वाह। लाओ लाख रुपया। ठीक। सेठ कियो देखो, ओ छोरो दे तो ठीक है, हाँ। जबान रे पट्टो मैं लागण दूं कोई नी। चला जाओ मांऊं नाली। लाओ भाई। अब सेठ रो लड़को और सेठ 6 महीना कपिया जणा 1.25 लाख रुपया भर न पर। हाँ, कमाए। 25,000 वारे खर्चो गयो, पर लाख रुपया ही बचे तो यार, मैं कंवर साहब ने दे दिया। छोरो पटपटीजे, रीस आवे, पग पटके, पण पिताजी रे आगे कोई। अब बा, कर कोई सके। कंवर साहब तो बे ले लाख रुपया न घरे जाता रिया। रावळ में पधार। ठीक है। छोरो कियो पिताजी, लाख रुपया, 6 महीना कपिया, किता दुख पाया, किता दोरा कमाया, किता दोरा कमाया। हाँ। अर थे झूठ मैं थारे कनूं बोलावतो नी। नहीं। आपां हिला तिरती देखी। दोनों बाप बेटा। अर हाथ लगान देखी। देख। अर थे झूठ बोल। सेठ कियो बेटा, देखी। अर हाथ लगा नी देखी। देखी। अर तिरती ही। बाबा। और ए है राजा रा कंवर। बाबा। अब मैं कह देतो जणा कहता नहीं सेठां, थे बेटा री पक्ष कर ली। कर ली। अरे बा हालो जो मने हिला बताओ। अब आपां कठूं बतावता? बा तो तिरण गी है, जोरो कोस। हमें बा कठे बा कठे मिले? ए नहीं मिलती, तने लाख रुपया तो ए जावता और खर्चो पाणी 6 महीना रो टेम बढ़ जातो। बड़े वो ऊपर इज्जत आबरू और जाती। अरे इज्जत आबरू और जाती रहती। पण बेटा चिंता मत कर। तू न छोरा, सब बातां भली वे। आगे हो जा। अरे। अब हेठां बा कमावड़ी जको तो पछे बा कंवर साहब दे दी, हम घरे टिकीजे क्यों? बाबा। 15 एक दिन कड़ा मोरत न हेठ पाछा रवाना। हेठ रो लड़को और हेठ बा हगई डोली बे रथ जोड़ा। ए, पाछा मुसाफरी में रहो। मुसाफरी में। समुद्र माथे। बातां में दिनड़ा बेगा आवे, धर कूचा, धर मंजला, चंपालाल जी वे सेठ। हाँ, पाछा। हगई समुद्र रे किनारे। समुद्र मारे पार पूगा है। पूगा है उठे आपरो महीनो 2 महीनो वे न्यावा ली जावे रे हीरा पन्ना जवाहरात। अरे। डुबकियां लगावे, चुगे, गुणतियां भरे, भर, भर, भरे। सेठ रा लड़का ने बोले, पिताजी, मैं तने पहल के कह्यो, ओ होमी गांव दिखे। ठीक है। ए, अठे लोग रहवे, चारों मेर समुद्र, काई खावे, काई पिए, पिए है। कीकर है? अरे, ओ काई मामलो है? अरे, हालां देखां तो खरी। सेठ के भाई, की कोने आज री छुट्टी कर ले, थारे गांव देखणो तो गांव देख लां, ले हाल। ठीक। अब सेठ रो लड़को, सेठ दोनूं ही। हाथे कोई मजूर बे डुबकी लगावण वाला कोई नहीं। बाबा। बे इन ढूंढा ले जार उन्हें किनारे में छोड़ियो है, गांव में गया तो उठे चाम जी सारे ही बढ़िया आदमी। बाबा। सभी उठे आरामदारी में रहवे। रहवे। अरे एक भेळा होयोड़ा नींद री टेम जागण लगावे। ठीक है। तो जागण लगावे, सत्संग वे, तो सत्संग में गावणिया, बजावणिया, नाचणिया कोण, सब बांदरा ही बांदरा। सब कलाकार बे बे। अच्छी अच्छी रागणी करे, पेटी बांदरा बजावे, ढोलकां ही बांदरा बजावे, हाँ। बांदरा ही नाचे, बांदरा ही गावे, बांदरा ही उपदेश देवे। ठीक है। सेठ ने सेठ रो लड़को देख ने बोली उठी, ओ कोई अड़ंगो, मिनख गावता देख्या, लुगायां गावती देखी। बांदरा। बांदरा राग करे, गावे ने हमजावे ने, ए संत बणियोड़ा, किता पेटियां ढोलकां बजावे। हाँ, हाँ, हाँ। अब आ घंटो 2 घंटो सत्संग बा समाप्त हुई। सेठ रो लड़को ही उठे बैठा बैठा। देख। वो चरणामत बांचीजगो और गांव ने पूछी रे भाई, वो गांव, बोले, गांव पंपापुर शहर है। वाह, वाह। बोले, पंपापुर शहर तो है, तो ठीक है, पण ए बांदरा ए कलाकार भाई, बोले, म्हारे ए ज कलाकार है, ए तो जागरण लगावे, ए अठे उपदेश देवे, ए ज्ञान चर्चा करे। अच्छा। और ए बोलियो, ए अठे किता दिन रूखी रूखी बळे कर, और तो घर ही अठे ही है। ठीक। और तो घर मांडड़ा है, लुगाई है, टाबर है, निवासी ज्यूं म्हे रेवां ज्यूं ए रेवे। पक्की बात? बोले 6 महीनों, 12 महीनों, बोले 12 महीनों को 10 बरों आवे तो ए तो अठे ही। हाँ। लादे। अठे ही लादे। सेठ के ले बेटा, हमें पाछा हालो। हाँ। सेठ डूंडो लाया, डूंडो ला परा सीधो तीर रे किनारे लगा। तीर रे किनारे ले, बोले बेटा, हमें यूं है, हमें पर कमाई होगी, अर हमें इतना ही कमा। अरे पिताजी आया आगे लाख रुपया तो कंवर सा लेगा न भळे। बोलियो, हमें की कोनी, हमें घरे हालां, पाछा भळे कणाई। आवां। सेठ आपरो वो रथ घोड़ा ले और रवाना हुआ है पाछा धर कूचा धर मंजिला। अपने गांव में। पाछा गांव। गांव में गया, गांव वाला राजी, अबे सेठ हमके पहल के मोड़ आया, हमके हमके बाड़ा कमाई बेगी हुई। बेगी हुई, सेठ रा मामलो ठीक है। अरे। वाह। सेठ आया, गांव रा राजी हुआ, रामा सामा कंवर से, दरबार रे कंवर सही। हाँ, मिलण वास्ते आएगा। पूछना आएगा। तैयार हिवड़ा है। भाई, बस तेरा मालक है। अरे के सेठ, हमरू क्या बेगा आया पाछा? बोले, कंवर साहब, बेगा कहीं आवां, की होगन नी मोड़ा अर की मामलो बैठो ही कोनी, खर्ची पाणी की बणी कोनी, थोड़ो बेगो और की थोड़ी हमें अठी उठी भाईसण हमें रिश्तेदारी में ब्याव सवाई ज्यादा अर पाछो आवणो पड़ियो। तो हुणाओ सेठां हमचार। ठीक है, नवी जूनी कोई हुणा। नवी जूनी। सेठां रो लड़को। अब सेठ रा लड़का ने कियो सेठ, के सेठ तू यूं है, कंवर साहब ने बा बांदरा वाली बात। आ चर्चा हुणा। आ चर्चा हुणाजे। अब बातां करता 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 कंवर साहब के एक भळे नवी बात। अरे। कंवर साहब देन बोलियो, नवी बात कह जणा। हाँ, भळे हमके इन भळे की मन है। भाई, लाख रुपया। बोलियो, सेठां कंवर साहब, हाँ, लड़का हुणो नवी। हुणाओ। नवी काई है, समुद्र रे किनारे गया म्हां। समुद्र रे किनारे गया जको जा परान बैठा। बाबा। 15 एक दिन तक हीरा पन्ना जवाहरात तो चुगिया लाया, गुंथियां भरी। भरी। एक दिन गया जको समुद्र रे मांयले पाड़े एक छोटी नगरी बसियो। बाबा। अरे। पछे आगे? जरूर। आगे काई है, डूंडो लेन पिताजी ने गया। वाह भाई रामदास जी वाह। गया जा परान देखियो तो उनवाई मिनख अच्छा बढ़िया, सब बातां बढ़िया। एक चीज उठे अचुंबा आली। ठीक है। बोले, काई देखी? बोले, काई काई देखी? बेटा, बांदरा ही तो गावे। गावे। बांदरा ही पेटियां बजावे। बजावे। बांदरा ही ढोलकां बजावे। हाँ, हाँ। अरे बांदरा ही नाचे ने भाई ज्ञान चर्चा करे, गांव रा मिनख बैठा बैठा सत्संग हुणे। कंवर साहब दे बोले, सेठां, हेंग बातां थे हगळी करो। एक बात रो रेलको थे झूठ रो देवो। भाई, हगळी बातां हाची। लारली बातां हेंग जचे। हगळी जचगी, बड़ा एक को जचे। अब बांदरा केरा बजावे, बांदरा केरा गावे? बोले, सेठां, यूं हाव काई, ठीक है, मैं बारे को निकला नी, को निकला नी, पण बांदरा तो म्हारी देखड़ा है। देखियोड़ा है। बांदरा भळे कदी नाच्या गाया? वो तो आज तो देखे। सेठ रो लड़को दे बोले, कंवर सा, अब आप चाहे मानो, ऐसा ही ना मानो। मत मानो, म्हां तो देखिया। बोले तो यूं है, भाई, थे कही जको मैं मानूं जदी। मने थारे पिताजी माथे विश्वास। बाबा। पण हाव यूं जिद करां कोई नी। ठीक। पहले के लाख लाख रुपये करिया। करिया। अरे झूठ बोल तो तू मने है कोई नहीं। अकल आवती तो लाख रुपये तो ना आए। जावती। हम के करां 5 लाख। बाबा। हैं? ए करी 5 लाख री शर्त करां। जो आगे हूँ भळे कदी बोलो। आगे हूँ सेठां, थे भळे कदी बोलता रह जाओ और झूठ हाव यूं बोलो जो जचती बोलो। हाँ, फबती करो तो ठीक। उठाया ना आदमी। अरे। अब बोले तो कोई बात नहीं, 5-5 लाख री कर ले। अब खट पेन पन्नो लाया, पेन पन्ना माथे लिखा पढ़ी कर चार साखियां मोतीराम जी, हनुमान जी, पदम सिंह जी, राण जी, चंपालाल जी। अरे। जे इण बात में झूठ वे साख रा दस्तखत कराए। तो सेठ नट झूठा वे तो सेठ 5 लाख देवे। बाप। ए, जे कंवर साहब झूठा पड़े तो कंवर साहब 5 लाख 5 लाख रुपया सेठ जी ने। आए पदम सिंह जी ने लागे। बाप, बाप। वाह। ए करी ऐसा, ए 5 लाख, चार, चार लिखा पढ़ी करा। अच्छा। और सेठ आपरा मांय। बाप। सेठां कने गया जा परान, बोले, कंवर साहब, आज भळे मांय कीकर काई भळे की बात है? हाँ, कोई चर्चा लड़की काई सेठां, थारे माथे मने विश्वास। आप कहो जो सही। थे झूठ बोलो को। ए, थे बात कहो जको माथे विश्वास। सत्य। तो भळे की शर्त हर्त कर ली। ठीक। बोले, हाँ, एक शर्त और लगा। लगाई। अरे बेटी रा बाप, पहल के लिपिया लाख दे छूटा, ने लड़का माथे हाका करे, आपड़ा माथे जई आ जावे। बेटी रा बाप, सेठ पंचेरिया उठावे, आंख्या काढ दे। हाँ, हाँ, हाँ। अरे तू पहल के लाख रुपया गमाए, कंवर साहब भले जिद कर लियो। हाँ। ए देखी, कई तो हाच हाच है हमके। हाँ, पिताजी हाच हाच कई। कूड़ मत कह। काई कई? कंवर साहब दे बोलियो, सेठां, कई काई हैंग बात हकरी करी। बाबा। एक मने बात जची। काई बात? हाँ सा। ए, पहल के बा हिलाड़ी वाली कही, बोले, हाव झूठी। बाबा। तो हमके, और हमके कहो कि मैं एड़ा एक समुद्र रे किनारे में टापू, टापू रे में गांव बस्योड़ो, गांव रे में मिनख रहवे। अरे उठे महान पिताजी गया जो उठे जागण देवे, सत्संग वे, बांदरा ही तो गावे। सब कलाकार। बांदरा ही पेटी बजावे। बाबा। बांदरा ही नाचे, बांदरा ही उपदेश देवे। बाबा। सेठां, आ बात नी मारे जची। नहीं। अब थे हाथे। ए ओ के मारे पिताजी हाथे। हाथे आ गया। देखो सेठां, थारे माथे भाई भगवान बसे है। हाची कर। हाची कर। विश्वास हो। सेठ मुळक ने कहो कंवर साहब, आ बात तो हाची। हेलो। हैं? आ बात तो हाची। हाँ, हाची। कंवर साहब ने रीस है, देखो सेठां, बेटा रो पक्ष करजो मती। हाँ। ए, रुपया 5 लाख री बात है। बाबा। ए, थे कहो तो हमके मैं लूं कोई नी। ठीक। पण देखो सेठां, आप रो ईमान धर्म है जो बेचजो मती। बेचजो मती। थे देखो भाई, पहल के लाख रुपया लागोड़ा न हमके की जरूरत। सेठां देखो, मैं छोड़ूंला कोई नी। बाबा। ए, नाम मारो ओळखो। ठीक है। सेठ दे बोलियो, कंवर साहब, पहल काळ तो हाव झूठी। बाबा। अर हुंकारो मैं भरियो कोई नहीं। हमकाली बात ओ जको मारो लड़को कहे, इनमें बड़े फर्क एक ही वानी को। बड़े। मैं हाथे गया सत्संग, बांदरा ही तो गावे, बांदरा ही नाचे, बांदरा ही उपदेश देवे। आ चीज तो मैं देखी। देखी। अब देख मोतीलाल जी देख बोलियो, भाई पदम सिंह जी, चंपालाल जी, राण जी, हनुमान जी। बाबा। बादशाह कह रही है, लिखा पढ़ी होड़ी और गांव रा धणी। बाबा। और सेठ माथे बात छूट गई, और 5 लाख रुपया आपने देणा पड़ी। कंवर साहब की कोई बात नहीं, सेठां 5 लाख रुपया देवां। हाँ भाई, बात और शाह क्या रुपया 5 लाख वो देवां कोनी, उधार वे कोई। वे कोई नहीं है, बात तो हाथों हाथ। सेठ हाथों हाथ गिणिया कंवर साहब, रुपया 5 लाख हाथों हाथ। आपने ही गिणना पड़े। कंवर साहब गया जाय दरबार ने करी, दरबार के एड़ी बात हुई, पहल के लाख रुपया री शर्त करी, अर हमके सेठ, अर सेठ झूठ बोल गया। दरबार कियो झूठ बोल गया, कोई बात नहीं, झूठ री हचाई लेवणी आपां ने आवे। आवे। पहला तो ये 5 लाख रुपया ले जाओ, जो जबान रा लागे। लागे भाई, पहली है दो। रघुकुल रीत सदा चल आई, प्राण जाय पर वचन नहीं। वचन नहीं जाई। पछे आगली बात। वाह, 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 वाह। अब 5 लाख रुपया गिण और दरबार ही हाथे। रोनो। दरबार देन बोले, सेठां, पक्षा पक्षी रो न्याव चले है कोई नहीं, चाहे बेटो वो, चाहे बाप वो। बात तो ईमान है। बात तो है ईमानदारी री, वाह, वाह। पर सेठां, हमें थारे माथे मने शक हो गयो। यूं करो, हाँ। रुपया 5 लाख देवां, पण एक बात भले है, अठूं हालां, अर बन देखां। निजराऊं। निजराऊं। ए जरा मोल। ए पांच हा क्या है? मोती जी, हनुमान जी, पदम सिंह जी, चंपालाल जी, राण जी, और हाथे लेवां। हाथे ले। ए आउण जाउण रो खर्चो जको झूठो वे जका रे लाग जाई। सेठ कियो भाई राजा, मैं कहूं, ए जे नी मनणी में, तो आपरो हुक्म माथे माथे। अरे हालो। हालो। राजा देख कियो, हेठ झूठ बोले, धमकी दे, आज हाथ बोल जाई। अब रखी वे बग्गी घोड़ा हाथी जोड़ रवाने हुआ है। चंपालाल जी धर कूचा धर मुजला 6 महीनों समुद्र किनारे पहुंचे। वाह जी वाह राम यार। और तो रस्तो वो देखियोड़ो। देखियोड़ो। पिण गांव में गया है, संजोग री बात है, एर वो आगे हगे ही सत्संग को चल रियो है प्रोग्राम। तो बांदरा ही नाचे, बांदरा ही गावे, बांदरा ही उपदेश बजावे। तो राजा झूठ बोल जा, कंवर साहब बोल जा, पांच हा क्या झूठ बोले कोई नहीं। देख बोलियो भाई, आ सभा जुड़ी ए बांदरा। ए देख लो। पूछो ताछो करियो, गांव वाला कियो भाई, मारे तो यही तो गावे, यही बजावे, यही उपदेश देवे और यही सत्संग करे है। खट देती री बात पक्की हो ये गई। और वे कंवर साहब रे 5 लाख रुपया लाग गया है। पाछा आया। पाछा आई परा सेठ आपरे लड़का ने उपदेश दे। उपदेश दिया। हाँ। एड़ी बात है। बात ऐसी कीजिए जैसी सभा मन भावत। मन भावत। जैसे नाचे बांदरा, वैसी शिला तिरंत। तिरंत। ज्यूं दरबार में पहल की, ओ छोरो मारड़ो झूठो हो कोई। शिला मैं खुद बार नजरों देखी। हाथ लगायो, शिला मां देखी, पण हमें मैं जे कह देतो के कंवर साहब शिला तिरती देखी। और बात थे तो हगे ही रतन घोड़ो जोता के हालो बताओ। बताओ। तो बा शिला मैं बतावता कठूं। लावां कठूं। लावां कठूं। ने उठे मो झूठा पड़ता। अर आ जको चीज ही जको मो पहला उन पूछने आया भाई, 5 महीना आवां, 12 महीना आवां, बोले, आ हगे चीज थाने 12 बरों आओ ते बताई दे। बताई दे। तो जड़ी सभा ही जड़ी बात करे, जणा बात में पकड़ीजे कोनी। और कदी कदी जय चंपालाल जी हाची बात ए सभा रे मांय कहवां, नी मनण आली बात वे कहवां, बाजी चाहे हाची है। हाँ, तो बा मने कोई नहीं। जद कहे कि बात ऐसी कीजिए जैसी सभा मन भावत। भावत। जैसे नाचे बांदरा वैसी शिला। वैसी शिला। तो दरबार शिला तो पहल की तिरती। घणी बात सभा रे मन भावती ही कोई नहीं। समझ री बात। बहुत अच्छी बात सुनी आप।